अला आलिही व अस्हाबिही अजमाइन अम्मा बाद। रमज़ान अल मुबारक में रोज़े ऐं क़याम खां बाद में जेका ज़रूरी इबादत आहे ऐं रमज़ान अल मुबारक जी इबादत जी सूंह आहे सा आहे दुआ। सम्झो था, रोज़ो ऐं क़याम उन खां बाद में अफ़ज़ल तरीन इबादत रमज़ान में आहे दुआ जी इबादत। रमज़ान अल मुबारक दुआउनि जी क़बूलियत जो महीनो आहे। माण्हू सॼो साल दुआऊं घुरंदो रहे, भली क़बूल न थियनि, पर हिन महीने में दुआऊं घणियूं घुरो उहे ज़रूर क़बूल कयूं वेंदियूं। रमज़ान अल मुबारक में साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, हर रात अल्लाह रब्बुल इज़्ज़त पंहिंजे ॿाननि ॾे मुतवज्जे थींदो आहे। रब तवज्जो फरमाईंदो आहे। अल्लाह फरमाईंदो आहे को घुरण वारो त ॼांसि, आहे को मूं अल्लाह खां सुवाल करण वारो त सुवाल पूरो कयांसि, आहे को मूं अल्लाह खां तलब करण वारो त उन जा मतिलब पूरा कयां, आहे को हाजतमंद फिलाणी हाजत वारो घुरो त मां अल्लाह अता कयां। माना अल्लाह ताला खुद रब पाण हुकुम फरमाईंदो आहे, बाना अॼु घुर मुंहिंजी सखावत जो ऐलान आहे। जॾहिं अल्लाह पाण फरमाए थो त तव्हां रमज़ान में सखावत कयो, अंदाज़ो लॻायो। जॾहिं मदीने वारो साईं फरमाए, बाना ए मुंहिंजा उम्मतीओ, ए मुंहिंजे मथां कलमे पढ़ण वारो, अल्लाह जा बानो, रमज़ान में घणी सखावत कयो। जॾहिं माण्हू सखावत कनि था, तव्हां अंदाज़ो लॻायो त अल्लाह केॾी सखावत कंदो हूंदो। सम्झो था? इन जे लाइ अल्लाह ताला क़ुरान मजीद फुरकान हमीद में फरमायो आहे, व इज़ा सअलक इबादी अन्नी फइन्नी क़रीब। जॾहिं को मुंहिंजो बानो मूंखां दुआ घुरंदो आहे, जॾहिं को बानो मूं अल्लाह खां सुवाल कंदो आहे, मूं अल्लाह खां तलब कंदो आहे, त मां अल्लाह फइन्नी क़रीब पंहिंजे बाने जे ज़ोर क़रीब हूंदो आहियां, वेझो हूंदो आहियां। उजीबु दावत दाई इज़ा दआनी। जॾहिं बानो मूं अल्लाह खां दुआ घुरंदो आहे त मां अल्लाह उन जूं दुआऊं क़बूल कंदो आहियां। फलयस्तजीबू ली वलयुमिनू बी लअल्लहुम यरशुदून। ए बाना, ए मुंहिंजा बानो, मूं अल्लाह खां दुआ घुरो, मूं ते ईमान आणियो त जीअं तव्हां सभिनी खे मां अल्लाह हिदायत वारो ऐं रुशद वारो बणाए छॾियां। सम्झो था? ऐं अल्लाह ताला हिन में अमुर फरमायो आहे हिन क़ुरान जी आयत में त तव्हां मूं अल्लाह खां घुरो। ॿी जॻह ते रब तो फरमायो, क़ाल रब्बुकुम उदऊनी अस्तजिब लकुम। ए मुंहिंजा महबूब चवीन त ए बानो, मूं अल्लाह खां दुआ घुरो त अस्तजिब लकुम, जीअं तव्हांजी दुआउनि खे मां अल्लाह क़बूल कयां। बानप जी निशानी आहे जो बानो अल्लाह खां घुरंदो आहे। ॿियनि जे आॾो हथ फैलाइण जे बजाए बाने जी निशानी इहा आहे, बानप जी निशानी इहा आहे जो बानो हमेशह पंहिंजे अल्लाह खां घुरंदो आहे। दुआ इहा बानप जी निशानी आहे। ॿ ॻाल्हियूं ज़ोर बानप जी वॾे में वॾियूं निशानियूं आहिनि। हिकिड़ो सजदो, ॿियो दुआ। सजदे में बानो झुकियल हूंदो आहे, सर झुकियल आहे, हूअं माण्हू कंधु मथे खयो पियो हले दुनिया जे साम्हूं, को त मुंहिंजो कंधु झुकाए ॾेखारे, मां अहिड़ो कांबू खान, पर निमाज़ में बि सिर सजदे में पियो आहे। इहा बानप जी निशानी आहे। ॿियो माण्हू में ऐब महसूस कंदा आहिनि, ॿिए खां कीअं घुरां, हुन खां सुवाल कयां, पर हे हथ झुकायो, कंधु निमायो, मुंहुं निमाणो कयो ऐं पंहिंजे अल्लाह खां पियो घुरे, मुंहिंजा मौला तूं मुंहिंजा सुवाल पूरा कर। इहा बानप जी निशानी आहे। इन जे करे जॾहिं को बानो दुआ घुरंदो आहे, अल्लाह खे सॾींदो आहे, त उन वक़्तु उहो बानो अल्लाह खे ॾाढो वणंदो आहे। हबीबन करीमन फरमायो, अद्दुआ मुखुल इबादत। दुआ इबादत जो मग़ज़ आहे। मग़ज़ आहे न,
इंसान जो मगज़ हिकिड़ी रग डैमेज थींदी आहे त इंसान जो जिस्म पैरालाइज़ थी वेंदो आहे, फालिज थी वेंदो आहे। हिकिड़ो पासो इंसान जे दिमाग़ जो कमु करणु छॾे वञे न, हे जेको फालिज लॻंदो आहे, अलाह शल हिन मर्ज़ खां पनाह में रखे, इहो दिमाग़ जी हिकिड़ी रग सुकी पवंदी आहे। इंसान जो जिस्म साईं मुंहिंजा सुकी वेंदो आहे, कमु करणु छॾे वेंदो, हथु कमु नथो करे, पेर कमु नथो करे, माण्हू हलणु छॾे वेंदो आहे। इहो फालिज ओ दिमाग़ जी हिकिड़ी रग बीह वञे। महबूबन करीमन फरमायो दिमाग़ जो असर जीअं जिस्म जे मथां आहे, तीअं हड़नी इबादतुनि जो मग़ज़ आहे दुआ। सुभान अल्लाह। ऐं महबूबन करीमन फरमायो जॾहिं दुआ घुरो त अल्लाह जी सना कयो, अल्लाह जी वाखाण कयो। अय्युहन्नास, ए इंसानो, इन्नल्लाह तय्यिबुन, बेशक अल्लाह पाकीज़ आहे, अल्लाह पाक आहे। ला यक़बलु इल्ला तय्यिबा, ऐं अल्लाह क़बूल न कंदो आहे मगर पाकीज़गी खे क़बूल कंदो आहे। सम्झो था? इन जे लाइ असां अॼुकल्ह चऊं था त दुआऊं घुरऊं था, पर दुआऊं क़बूल नथियूं थियनि। ॾाढियूं दुआऊं घुरियूं आहिनि। उन जे लाइ बुज़ुर्गनि असांजे लाइ कुझु क़वाइद बयानु कया आहिनि क़ुरान ऐं हदीस मां। दुआउनि खे क़बूल कराइण जे लाइ पहिरियां त 5 शर्त आहिनि दुआ जी क़बूलियत जे लाइ। 5 शर्त यादि रखो। 5 शर्त हूंदा त दुआ क़बूल थींदी। इहे जेकॾहिं 5 शर्त न पाया वञनि त उन बाने जी दुआ क़बूल न थींदी। 5 शर्त। पहिरियों, जॾहिं बि दुआ घुरो त दुआ में अल इख़लासु लिल्लाहि वहदहू, अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे लाइ दिल में इख़लास हुजे। ख़ालिस अल्लाह खां घुरो, ॿिए कंहिंखे शरीक न कयो। दिल में इहो इरादो ई न कयो त ॿिए कंहिंखां थो घुरां, हे मतिलबु ॿिया माण्हू पूरा कंदा। दुआ त घुरूं था, हे मुंहिंजा मौला फलाणे जे हथां मुंहिंजो कमु कर, हे मुंहिंजा मौला ओ फलाणे जे दिल में रहम विझ, मूंखे नौकरी ॾे, फलाणे जे दिल में हे शइ विझ त मूंखे हे पैसा ॾे, हीअ शइ ॾे, उहा शइ ॾे, रिश्तो ॾे। ईअं न, ख़ालिस अल्लाह खां घुरो। हे मुंहिंजा मौला तूं कारसाज़ आहीं, हर शइ ते कुदरत रखण वारो तूं आहीं। इन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर, तूं रब आहीं। हे मुंहिंजा मौला तूं मुंहिंजो मक़सद पूरो कर। अल्लाह जे लाइ दुआ घुरे। ॿियो शर्त इहो आहे त दुआ घुरण खां अॻु में अल्लाह ताला जे हुक्मनि जी इताअत करणु ज़रूरी आहे। गुनाहनि खां बचे, जन ॻाल्हियुनि खां अल्लाह झलियो आहे उन्हनि खां रुकिजी वञे। जन ॻाल्हियुनि ते अल्लाह हुकुम ॾिनो आहे अमल कयो, उन्हनि ते अमल करे ऐं तर्के मासी इख्तियार करे पोइ दुआ घुरे। गुनाह बि कंदो वते, बदकारी बि कंदो वते, अल्लाह जे हुकुमनि जी पैरोकारी बि न करे, रब जा अमुर बि न मञे, ॾाढ़ी न वणे, पटको न वणे, मस्जिद न वणे, रोज़ो न वणे, निमाज़ न वणे, वरी पोइ चवे मुसीबत अची वई, दुआ तो घुरां क़बूल नथी थिए। पुट तूं अल्लाह जो हुकुम मञ त अल्लाह तुंहिंजा सुवाल पूरा करे। तोखे इबादत नथी वणे, तोखे अल्लाह जो हुकुम नथो वणे, तोखे निमाज़ नथी वणे, तोखे मस्जिद नथी वणे, रमज़ान जो भलारो महीनो अचे, तूं बाज़ारुनि में खाईंदो वती, पीअंदो वती। हींअर मां वञा पियो गाॾी ते 2 ॾींहं अॻु में, तो हमरा पेट्रोल पंप ते पेट्रोल पियो भरायां, आयो का शइ विकिणे पियो, वात में वरी कुल्फी पई हुजेसि। मूं चयोमांसि अल्लाह जा बाना, ख़ुदा जो ख़ौफ़ कर, रमज़ान में कुल्फी वेठो थो खाई। चई छा कयां, मज़दूर माण्हू आहियां, मज़दूरी कयां थो तॾहिं कुल्फी थो खावां पियो त पेट भरियल हुजे। मुंहिंजो इहो पेट तुंहिंजो कॾहिं कोन भरबो, चई ईअं अल्लाह जी बेफ़रमानी कंदे वेठो। सम्झो था? अल्लाह जी बेफ़रमानी करी वरी दुआऊं घुरी त दुआ कीअं क़बूल थींदी? शर्त आहे हिकिड़ो त इख़लास हुजे। ॿियो शर्त इहो आहे जो अल्लाह जे हुकुमनि जी पैरोकारी कयो, जन कमनि खां अल्लाह रोकियो आहे उन्हनि खां रुकिजी वञो। ऐं टियों शर्त दुआउनि जी क़बूलियत जे लाइ इहो आहे तजनिबुल हराम फिल मअकल वल मलबस वल मशरब, खाइण में, पीअण में ऐं पहिरण में हलाल वापरायो। पेट में गिरह विझो त हलाल जो हुजे, ढुक पाणी जो पियो त हलाल जो हुजे, जिस्म ते कपिड़ो पायो त हलाल जो पातल हुजे। व्याज वठी अचे कपिड़ा पाए, व्याज रिश्वत वठी साईं मुंहिंजा घर में शरबत अचे ठाहे, साईं मुंहिंजा खाधो खाए त हराम कमाई जो अचे, कूड़ ॻाल्हाए वापार कई, कूड़ो कसम खाई वापार कई, धोखेबाज़ी करे रिज़्क खणी आयो, पाण खाधई, पोइ वरी दुआऊं घुरे, या अल्लाह अॼु रोज़ो रखियो त इफ़्तारी जे टाइम ते हर दुआ क़बूल कंदो आहीं, ओ मुंहिंजा करीम रब दुआ क़बूल कर। पेट त पाक कर त तुंहिंजी दुआ क़बूल पवे। हिकिड़ो गिरह हराम जो वात में वञे 40 ॾींहंनि ताईं उनजी दुआ क़बूल कोन थींदी आहे। हदीस आहे मदीने वारे साईं जी। सम्झो था? टियों शर्त इहो आहे त लिबास, खाइण ऐं पीअण,
टई शयूं हलाल जूं हुजनि, हराम जूं न हुजनि। जे हराम अची वियो तुंहिंजी दुआ क़बूल न थींदी। ऐं टियों तक़दीमु अमली सालिह, सब खां पहिरियां अमलन सालिहन जे लाइ तकड़ कंदा कयो। जेॾी महिल बि तव्हांजी नज़र में अचनि हे अमल सालिह आहे त उनखे करण वारा थियो, अमल सालिह में जल्दी करण वारा थियो। ॾिसो था मस्जिद में निमाज़ जो वक़्तु थियो आहे त अवल मस्जिद ॾे वञो, कारोबार बंदि करे मस्जिद ॾे अचो, अल्लाह जे हुक्मनि खे तरजीह ॾियो। अमलन सालिहन, घणनि अमलन सालिहन करण वारा थियो त तव्हांजूं दुआऊं क़बूल थींदियूं। पंजों ऐं आख़िरी शर्त इहो आहे त पंहिंजे जिस्म में पाकीज़गी पैदा कयो, पाकीज़ा रहो, जिस्म पाक हुजे, कपड़ा पाक हुजनि, सोच पाक हुजे, नियत पाक हुजे, जंहिं जॻह ते वेहो उहा जाइ पाक हुजे, जंहिं जाइ ते सुम्हो उहो बिस्तर पाक हुजे, तव्हांजी हर शइ पाकीज़गी हुजे वारी हुजे। वुज़ू टुटी पवे ओ फौरन वुज़ू कयो, घणो पाक रहो, जेको पाक रहण वारो आहे, हर वक़्तु बावुज़ू रहण वारो आहे, इन जूं दुआऊं बि अल्लाह ताला क़बूल फरमाईंदो आहे। जॾहिं इहे 5 शर्त अची वञनि न त उन्हनि 5 शर्तनि जे पूरे करण वारो जॾहिं बि जेका बि जा बि शइ घुरंदो अल्लाह खां, हीअं हथ खणंदो अल्लाह हुनजी दुआ क़बूल करे छॾींदो। तव्हांखे इहे 5 शर्त सम्झ में आया? इंशाअल्लाह इन्हनि ते अमल कबो इंशाअल्लाह। ऐं बुज़ुर्गनि फरमायो त दुआउनि जे आदाब मां इहो आहे त तव्हांखे अल्लाह ताला अहिड़ा औकात अता करे उन्हनि वक़्तनि ते, जन वक़्तनि ते अल्लाह जे हबीब फरमायो आहे या रब फरमायो आहे दुआऊं क़बूल थींदियूं आहिनि, उन्हनि खे गनीमत सम्झो, उन्हनि खे हथां न विञायो। मिसाल तौर यौम अरफात जो 9 ज़िलहज जो ॾिहाड़ो आहे, या रमज़ान जो ॾिहाड़ो आहे, या साईं मुंहिंजा जुमे जो ॾींहुं आहे, या सहरी जो वक़्तु आहे, या इफ़्तारी जो वक़्तु आहे। इन्हनि औकात में दुआऊं घुरण इहा क़बूलियत जी निशानी आहे। इन्हनि वक़्तनि में घणी दुआ घुरंदा कयो। ऐं जॾहिं बि दुआ घुरो त या त सजदे में दुआ घुरो, सजदे में तव्हांजी दुआ जल्दी क़बूल थींदी आहे, या दुआ में तव्हां गिरियो कयो, रोई जेको माण्हू दुआ घुरंदो आहे त रोअण वारे जो रोअण हार को मुंहुं अल्लाह खे वणंदो आहे। ॾिसो न, पुट खे थोरो बि तकलीफ़ थींदी आहे त रोंदो आहे त अम्मा मुतवजे थींदी आहे। असां पंहिंजे अल्लाह जे साम्हूं ईअं आहियूं जीअं नंढड़ो ॿार पंहिंजी माउ जे हंज में आहे, उनजो कम ई रोअण आहे। ॿार जो कमु बुख लॻंदी रोअंदो, उन लॻंदी रोअंदो, पेट में सूर पवंदो रोअंदो, पुठीअ में सूर पवंदो रोअंदो, मथे में सूर पवंदो रोअंदो, जेको मामिलो थींदो रोअंदो। माउ खे ख़बर पइजी वेंदी त हिनखे हिन शइ जी ज़रूरत आहे। इन जे लाइ बुज़ुर्गनि फरमायो दुआ घुरो त उन में घणो रोअंदा कयो। हा अलबत्ता घणो इल्हा करण, रड़ियूं करण, दाहूं करण, हाय घोड़ा ओ मुंहिंजा अल्लाह, हे मुंहिंजा करीम रब दुआ क़बूल कर, ओ मुंहिंजा अल्लाह सॾ छो नथो ॿुधी, ईअं रड़ियूं वाका करण जाइज़ न आहिनि। हदीस मुबारक आहे, हज़रत सैयदना अबू मूसा अशरी रज़ियल्लाहु तआला अन्हु तो फरमाए त क़दिमना मा रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, असां साईं करीमन सां गॾु आयासीं, दनौना मिनल मदीनते कब्बर व कब्बर अन्नास वरफउ अस्वातहुम। हिकिड़ा माण्हू हुया ज़ोर ज़ोर सां तकबीर पिया चवनि, ज़ोर ज़ोर सां अल्लाह खे पिया सॾनि, वॾे आवाज़ सां पंहिंजा ॾाढियां अल्लाह खे दुआ पिया घुरनि। साईं करीमन फरमायो या अय्युहन्नास इन्नल्लज़ी तदऊन लैस बिअसम्मिन वला गाइबिन, जंहिं अल्लाह खे तव्हां सॾे रहिया आहियो न, उहो ॿुधण खां माज़अल्लाह माज़ूर न आहे, न को गाइब आहे। इन्नल्लज़ीन तदऊन बैनकुम व बैन आताके रिकाबिकुम, उहो अल्लाह तव्हांजे वेझो आहे, बल्कि तव्हांजी साह जी रगुनि खां ज़ोर तव्हांखे क़रीब आहे। रड़ियूं दाहूं करे रड़ न करे सॾु कयो, तव्हां आहिस्ता दुआ घुरो, या आहिस्ता दुआ अल्लाह ॿुधी वठंदो आहे। वधि में वधि एतिरो हुजे जो दुआ में जे सुॾको थी वञे, या थोरो ॾाढी आवाज़ थी वञे, या रब चई सॾु कई, इन में को हर्ज न आहे। बाक़ी रड़ियूं करे दाहूं करे दुआ घुरण खां असांजे बुज़ुर्गनि मनो फरमाई आहे। ऐं जॾहिं दुआ घुरो त क़िबले ॾे मुंहुं करे पोइ वेही दुआ घुरंदा कयो। क़िबले ॾे मुंहुं करे दुआ घुरण मदीने वारे साईं जी सुन्नत आहे। ऐं पंहिंजे हथनि खे बुलंद कयो। कॾहिं कॾहिं महबूब सुहिणा दुआ घुरंदा हुया त हीअं हथ बुलंद कंदा हुया, हीअं एतिरो हथ बुलंद कंदा हुया जो संदन जे बगलनि जी अछाण ज़ाहिर थी पवंदी हुई। साहबी चवे थो साईं जन दुआ घुरण जे लाइ या सलातुल इस्तिस्का हुई,
या सिज गिरण जी दुआ हुई हीअं महबूबन करीमन दुआ जे लाइ हथ खयां संदन जे बगलनि जी अछाण पई ज़ाहिर थिए ईअं पियो महसूस थिए संदन जे बगलनि मां नूर पियो निकिरे ॼण चोॾींहं जो चंड चमकी रहियो आहे। असां गर्मी में वेहूं असांजे बगलनि मां छट अचे घर वारी वेठो सुम्हण न ॾे। सुभान अल्लाह मुझे महबूब मुस्तफ़ा करीम जो तो मिसाल ही दुनिया में कोने को। असां उम्मत के दस ॾिननि त हीअं हथ मथे करे हाँ अलबत्ता हीअं सिधा हथ मथे करण इन खां मनो कई वई आहे। हीअं सिधा हथ मथे करण इन खां बुज़ुर्गनि मनो फरमाई हता के बज़ रिवायतुनि में ईअं आयो आहे हदीस आहे या के बुज़ुर्ग जो कोल अल्लाह ग़लति न चवराए हिकिड़े माण्हू हीअं हथ मथे कयां त उनखे चयो वियो त तुंहिंजा हथ टुटी पवनि अल्लाह खे हथनि जी ज़रूरत न आहे दिलि जी ज़रूरत आहे। हीअं मथे हथ करणु जाइज़ न आहिनि बाक़ी हीअं हथ बुलंद कयईं सिधा कयईं या हीअं हथ सिधा हुया वरी हीअं मथे कयईं ख़ुशू ऐं ख़ुज़ू में त इहो हुनजे लाइ जाइज़ आहे। ऐं ॿियो अदब दुआ जो इहो आहे त तदर्रो हुजे ख़ुशू हुजे रग़बत हुजे अल्लाह में उमीद हुजे अल्लाह जी रहमत में उमीद पैदा थिए इंसान खे पंहिंजे ऐबनि जो यादगीरो हुजे ऐं अल्लाह जी रहमत में उमीद हुजे इहो इरादो करे त मां गुनहगार आहियां पर जंहिं अल्लाह खां घुरी रहियो आहियां उहो अल्लाह मूंखे ॿुधण वारो आहे ऐं अता करण वारो आहे। ऐं साईं करीमन जी सुन्नत आहे इज़ा दआ दआ सलासन व इज़ा सअल सअल सलासन जॾहिं बि साईं करीम दुआ घुरंदा हुया त 3 दफ़ा दुआ घुरंदा हुया जेका बि शइ घुरंदा हुया 3 दफ़ा दुआ घुरंदा हुया सुवाल कंदा हुया त 3 दफ़ा सुवाल कंदा हुया ए मुंहिंजा मौला मूंखे रिज़्क़ जी कुशादगी ॾे ए मौला रिज़्क़ जी कुशादगी ॾे ए मुंहिंजा अल्लाह रिज़्क़ जी कुशादगी ॾे ईअं 3 दफ़ा साईं करीम दुआ घुरंदा हुया। इहा सुन्नत आहे दुआ जी क़बूलियत जा तरीक़ा आहिनि। अल्लाह ताला शाल असांजी दुआउनि खे क़बूल फरमाए। घणियूं दुआऊं घुरो पंहिंजे लाइ दुआ घुरो मुस्लमाननि जे लाइ दुआऊं घुरो पंहिंजे अहल औलाद जे लाइ दुआ घुरो पुटनि जे लाइ नियाणियुनि जे लाइ दुआ घुरो। मदीने वारे साईं फरमायो अब्बे जी दुआ पंहिंजे औलाद जे लाइ ईअं आहे जीअं मूं मुहम्मद करीम जी दुआ पंहिंजी उम्मत जे लाइ आहे। अब्बे अम्मा जी दुआ सम्झो था पुट निमाज़ नथो पढ़े बेफ़रमान थी वियो आहे गुनाहनि में पइजी वियो आहे उनजे लाइ तव्हां दुआ घुरो। विढ़ण मारण सही ॻाल्हि न आहे उन्हनि जे लाइ घणी दुआ घुरो त उहा तव्हांजी दुआ उन्हनि खे सुधारे छॾींदी उन्हनि खे मुसीबतुनि खां निजात ॾियारींदी। सम्झो था मुस्लमाननि जे लाइ दुआ घुरो। हिकिड़ो साहबी हुजे दुआ पियो घुरे ऐं मुंहिंजा मौला मूं ते ऐं मदीने वारे साईं ते रहम कजांइ ॿियनि ते रहम न कजांइ दुआ पियो घुरे अल्लाह मूं ते रहम कर ऐं मुंहिंजे महबूब नबी ते रहम कर ॿियनि ते रहम न कजांइ। साईं करीमन फरमायो अल्लाह त सखी आहे तूं छो कंजूस थियो आहे पंहिंजी दुआ खे वसी कर त अल्लाह जहिड़ो तो ते रहम करण वारो आहे अहिड़ो मूं ते रहम करण वारो आहे अहिड़ो कुल दुनिया ते रहम करण वारो आहे। त वरी चई मुंहिंजा मौला मूं ते रहम कर मुंहिंजे महबूब नबी ते रहम कर ऐं नबी जी कुल उम्मत जे मथां पंहिंजी रहमत नाज़िल कर। साईं करीमन फरमायो हाणे तो अल्लाह जी रहमत खे सुञातो आहे माना अल्लाह ताला जो खज़ानो त वसी आहे उनखे कंजूस थी सोढ़ो छो कयूं। सम्झो था रुगी पंहिंजे लाइ दुआऊं घुरो जेके दुआ घुरे रुगी माण्हू पंहिंजे लाइ मूंखे हीअं ॾे मूंखे हीअ शइ ॾे अल्लाह साईं मूंखे हीअ शइ ॾे मूंसां हीअं कर मूं ते हीअ भलाई कर रुगी पंहिंजे लाइ न ॿियनि जे लाइ दुआ घुरो। साईं करीमन फरमायो जेको मुस्लमान ॿिए मुस्लमान जे लाइ दुआ घुरंदो आहे न हिकिड़ो मलाइक अचे हुनजे भर में बीहंदो आहे उहो दुआ घुरंदो आहे मुंहिंजा मौला हिन जेका दुआ घुरी आहे पंहिंजे भाउ जे लाइ उहा क़बूल कर ऐं ओहिड़ी नेमत हिन खे बता कर दुआ घुरण वारे। अल्लाह ताला शाल असांजी दुआऊं क़बूल फरमाए। वमा अलैना इल्लल बलाग अल्लाहुम्मा या रब्बी बिल मुस्तफा या अल्लाह असांजी दुआऊं क़बूल फरमा। ए मुंहिंजा करीम रब असांखे दुआउनि जी क़बूलियत जी औकातनि खां आगाह फरमा। ए मुंहिंजा करीम रब असांजे पेट खे हलाल भरण जी तौफ़ीक़ अता फरमा हलाल खारा हलाल प्यार। ए मुंहिंजा मौला असांजी दुआउनि खे क़बूलियत जो दर्जो अता फरमा असांजी ज़बानुनि खे मुस्तजाब दावात बना। ए मुंहिंजा अल्लाह मुस्तफ़ा करीम जी दुआउनि जे सदके असां सभु
सभिनी जो इल्तिजाऊं क़बूल फरमा। हिन दुआ ते जेकी आमीन चवनि था तन सभिनी जे मथां पंहिंजूं रहमतूं नाज़िल फरमा। ए मुंहिंजा मौला जेको घुरूं था सो बि अता फरमा। ज़िबानूं नथियूं घुरी सघनि, बाननि जी सोचुनि खां तूं अल्लाह वाक़िफ़ आहीं। ओ मुंहिंजा मौला असांजे ख़यालनि खां तूं अल्लाह वाक़िफ़ आहीं, असांजे मुआमलात खां तूं अल्लाह बाख़बर आहीं। असांजे हर मामले में आसानी पैदा फरमा, असांजी तंगियुनि खे दूर फरमा, तंग दस्तियुनि खे दूर फरमा, मुहताजुनि खां महफूज़ फरमा। ए मुंहिंजा मौला तूं असांजो थी असांखे पंहिंजो बना। ए मुंहिंजा करीम रब असांजे मुल्क पाकिस्तान जी हिफ़ाज़त फरमा, असांजे मुल्क पाकिस्तान जे मथां पंहिंजी ख़ासि रहमत नाज़िल फरमा। असांजे सियासतदाननि जो इस्लाह फरमा, उन्हनि खे पंहिंजे मुल्क सां वफ़ादारी अता कर। ए मौला जे उहे हिन मुल्क सां वफ़ा नथा कनि त इन्हनि खे हटाए अहिड़ा माण्हू आण जेके असांजे वतन अज़ीज़ सां वफ़ादारी जो नंग निभाइनि। ए मुंहिंजा मौला तूं असांजो थी असांखे पंहिंजो बना। सल्लल्लाहु तआला अला ख़ैरि ख़ल्क़ी हबीबिना मुहम्मद। ला इलाहा इल्लल्लाह।